राम राम बेटा, राम राम है। आज ग्यारस है। मेरी कहानी थाने अच्छी लागे बेटा तो लाइक करियो, शेयर करियो, लालड़ो बटन दबा के मेरी कहानी जरूर सुनियो थे। चाहे थाने 1 बजे ताई टेम लाजे, इत्ते ताई थे सुन लेजो। भी घर को काम होवे, जमींदारां को होवे, खेती को होवे, तो टेम कोन लादे। तो टेम लादे जदी अच्छी तरिया नहा धो के अर प्रेम हूँ कहानी सुनियो बेटा, जद थाने ग्यारस माता टूठेगी, थारे अंदर लिछमी चौगणी होसी। ग्यारस माता को व्रत है, व्रत राख लेयो, अर मैं थाने ग्यारस की कथा सुणास्यूं, ध्यान हूँ सुनियो, बहुत अच्छी होया। अर बहुत ही मोटी ग्यारस है। ई ग्यारस को व्रत राखो, हर महीने में ही आवे ग्यारस। जे 12 महीना में 24 ग्यारसा वे राखो तो बी में बहुत ही फल है। मेरी ग्यारस को थाने कहानी अच्छी लागे तो लाइक करियो, शेयर करियो, अर मैं थाने कथा सुनाऊं। तो एक बूढ़ली तो वा दिन गई उठ गे, अर आपकी नहा गे, आपके देवी देवता को पाठ पूजा करती, तुलसी माता लगाईड़ी बिंगा मां पूजा करती, धूप ध्यान करती, पानी घालती, फिर मिंदरा में जाती, मिंदरा में आपकी सारे देवता की पूजा कर गे आती, बड़ पीपल में पानी घालती, आक खेरड़ी में घालती। तो ग्यारस के दिन हर देवता की बा सेवा करती। तो ब्रह्मा, विष्णु, महेश, सरस्वती, लक्ष्मी माता सब पीपल में विराजे। तो पीपल के मां आपकी पानी घाल गे आती, पूजा कर गे आती। तो कहती, हे विष्णु भगवान, मैं तेरी ग्यारस करूं, तू मेरे बेटा ने अन्न धन दे, तो मैं मेरो परण पुगाबो करूं, मेरो परण ना तुड़ावे। तो यां कही आती अर पानी घाली आती अर आ जाती, यां करता करता कई दिन हो गया। कई दिन हो गया तो बेटो और बहू कहे के थारी माँ रोज की भटकती फिरे, रोज ही जावे, कदी बन में इन्ने बिन्ने खेरड़ा में पानी घाले, कदी आकड़ा में घाले, कदी बड़ पीपल सींचे, सारे मिंदरा में जावे अर पीपल के नीचे पूजा कर गे आवे। किन्ने इन्ने ग्यारस माता टूठी है, आपने कोई प्राप्ति कोनी हुई, ना आपने कोई बेटो होयो, ना कोई आपने धन दौलत होयो, ना कोई थारी नौकरी बधी, कोई चीज की आपने बाधो कोनी होयो के। आपने तो है बित्तो ही पड़्यो है, बित्तो ही आपां बरते बगा दो ढूंढ आंगा माई बैठ्या जूण पूरी करां के। के ग्यारस माता टूठी है थारी माँ ने। तो इयां करके एक दिन बहू के दियो के माँ क्यामी भटके करो, के ग्यारस माता थन धन दे के, के दियो आपणे घरे कोई बाधो कोनी के। रोज की रोज भूख मरो, 15वें दिन व्रत राखो, सारे देवी देवता की पूजा कर गे आओ। चलो घरे तो करो तो कोई बात नहीं, घरे कर दियो, बूढ़ी लुगाई है, अर आपको आराम कर लियो, सारे मिंदरा में भटको, अर सारे आपके खेरड़ा बोरड़िया का नार नीरे फिरो, कठी आक सींचो, कठी खेरड़ा सींचो, कठी बड़ सींचो, पीपल सींचो, तरबीणी सींचो, थाने किन्ने फल दियो है, के न्याल करया थाने। बन गई कर ली, चलो कोई बात नहीं भाई, बहू है, के दियो, कई कर रही है। बेटे ने एन भरमा दियो, जो बेटो कहे, माँ, के तने बाधो दियो है, ना मेरी नौकरी बधी, ना तेरे पोतो होयो, ना अपने गायां भैंस्यां, ना कोई अपने फसल में फायदो। दो ढूंढा मेरे बाप गलड़े बही पड़िया, मेरू तो कोई कोठड़ियो ही कोन गलियो। के बाधो है अपने घरे, के तेरी ग्यारस माता टूठी है के? के भाई कोई बात नहीं बेटा, मैं तो मेरो परण तो तोड़ूं कोनी, थारी खातरी करूं, ग्यारस माता टूठेगी के। तो इयां कह गे, अर बा कह भाई आज मैं तो एकली सोस्यूं बेटा, तू तेरी माँ कने सो जा। अर क्रोध में आ गे अर पोती ने तो माँ कने सुना दी, एकली सोगी, सारा नींद आगी। जद बा तो निकल खड़ रही, निकल खड़ रही, जो चालती चालती आप आगे जावे तो रात ने भटके, रात ने निकली, एक गात डाफा मारे, बिने पानी मेल्यो, पानी कोनी पियो, घास गेरियो, बो कोनी खायो। के बुढ़ली तो कठे जाए? के भाई मैं तो ग्यारस माता का परण घणा ही राख्या हूँ, ग्यारस माता ने राखूं, देवी देवता की पूजा करूं, ब्रह्मा विष्णु महेश सरस्वती माता लक्ष्मी सारा ने सिमरूं, अर मन्ने कोई फल ही कोन दियो नी, जे मेरे बेटा बहू मन्ने मेणो मारे, जे मैं तो मेरे भगवान हूँ मिल गया हूँ के। के भाई भगवान हूँ मिल गया है तो तू मेरो ही पूछ गया ही, मेरे बच्चों पैदा कोनी हुए, मेरे पेट में दर्द है, मैं तड़ाफा मारूं, अर मन्ने ना पानी भावे ना हरियो भावे, कीं कोनी भावे, तू मेरे ही पूछिए। के पूछ आस्यूं बाई, मने भगवान मिल्यो तो पूछ आऊंगा। आगे जावे तो आपके एक सर्प एन रोब में आयो खड़्यो हरखेड़ो। के बुढ़ली, तू किन्ने जाए? के बाई, मैं तो भगवान मिलण जाऊं। के मैं तो तने खास्यूं। के बाई, अब तो मने छोड़ दे, मैं परमात्मा मिल आऊं, भगवान का दर्शन कर आऊं, मने घणा ही दिन गया भगवान का नेम राखती ने, पाठ पूजा करती ने। अब मेरे भगवान मने मिल जाए तो मने मुक्ति प्राप्त मिल जाए। के तो मैं तो भगवान नूं मिलण जाऊं, अंती ने तू खा ले। के तो तू भगवान नूं मिलण जाए तो मेरो ही पूछ गई। के मेरे आ रही है कांचली, मने दिसे कोनी, मैं चुगो पाणी कुकर करके ल्याऊं, ना मेरी मुक्ति हुवे, अर मैं दुखी बहुत हूँ, अर तू पूछ गई। के चंगा बाई, पूछ आस्यूं। आगे गई जन आपके भटकती भटकती बन गे मार फिरे। भगवान देख्यो इने घणा ही साल हो गया परण राखती न तो, अर तेरी पाठ पूजा बहुत करया, अर अब आ बन में भटकती फिरे। तो बूढ़ो सो ब्राह्मण बन गे आगा खड़ रह गयो। के बुढ़ली, अठे के ढूंढे तू? के बाई, मैं तो मेरो भगवान ढूंढूं। के भगवान कठे है? के तू जाणे भगवान ने? के हाँ बाई, भगवान तो दिसेगो तो जाणूंगा। के क्यों को तेरा भगवान, के जाणे के तू पिछाण लेगी? के हाँ, आच्छी हाथ में गदा होसी, आंगली पर बिंगे छत्र होसी, बिंगे चक्री घूमेगी, अच्छी तरह मोर मुकुट होसी, सोहणो छत्र होसी, अर गल पर हार होसी सोहणो, बहुत छत्रभुज भगवान होसी मेरो, के बिन तो मैं पिछाण ल्यूंगा के। तो बुढ़ली पीठ फोर, पीठ फोर गे मुंह फोरियो, जद आपके वो तो आप रूप धार के खड़ रह गयो। के अब बुढ़ली, मैं कुण हूँ? के अब तो बाई मेरो विष्णु भगवान आप ही है, अर मने मिल गयो। भाज के पगां पड़ गई के मेरा पग छोड़, तू मांगे के है? के के मांगूं भगवान, बहु मेणा मारया, मैं मेरो समाई कर ली, अर मैं गिण्यो कोनी बात है। बेटो ही मने कहे, तने के ग्यारस माता टूठी है, कठे तेरो विष्णु भगवान, किन्ने तने धन दे दियो? मेरो बाप छोड़ गयो, बित्तो ही पड़े है, अर मैं तो तातो ही ल्याऊं, तातो ही खाऊं, मेरे तो कोई दूसरो कोठड़ियो ही कोनी मंडियो। के के बाधो है माँ, कठे तेरा पोता खेले के, अर कठे तेरा धीणो दूजे, कीं कोनी आपणे घरे तो। के किता दिन गया के भटकती फिरे, कदी बड़ पीपळां नीचे, अर कदी मिंदरां में, अर के ग्यारस का पण राखे, के किन्ने तने ग्यारस माता टूठी है के। तो के जा बुढ़ली, तू मेरा पग छोड़ दे, तेरे पोतो ही हो जिसी, अर तू कह, तेरे धन दौलत घणो हो जी, अच्छी तरिया तेरे महल माळिया चिणीजेगा सोहणा, तू घरे जाएगी जद घरे उड़ जा के। के महाराज, इयां तो कुकर जाऊं? के तो, के कीं मने दे तो ही जाऊं, तेरे घरे तो कोई कमी कोनी, मने घणा ही साल लग गया तेरी पूजा करती ने। के तू के चावे है बता मने। के मेरे बेटा के तन धन लिछमी चौगणी लगा दिया ग्यारस माता, अर मेरी मोक्ष मुक्ति प्राप्त हो जाए, मैं मेरी वा चाहूँ। अर भगवान का दर्शन करी चाहे, भगवान का दर्शन मने हो गया। अर अब मैं प्रसन्न होगी, भगवान मने कीं दे के घाल। के ले झोली मांड, हीरा पन्ना बोला सारा घाल दिया। के अब तो जा। के अब तो जाऊं महाराज, एक सर्प है वो मने खावेगो, बिंगे कांचली आ रही है, अर चुगो पाणी बिऊं करीजे कोनी, आंख्यां दिसे कोनी, हरखेड़ो खड़्यो है, वो मने खावेगो। के जो बिंगो को बताओ। के वो है नी राजा हो, बण किने धन बांट्यो कोनी, बीं कन धन घणो ही है के। जद बींगे आंख्यां आगे अंधेरो आ रियो है, तो तू इयां करी, एक ग्यारस बिन दे देई, अर के बींगे सिर पर हाथ फेर दे, बिन पहला कह दी तू ना खावे तो मैं तने दे दूं। अर के फेर तू जाई जो बीं कन धन घणो ही है, तन धन दे देसी, ले जाई के, घरे उड़ जाई। के चंगा भाई। के आगे एक गा मिली महाराज मने, तो बा गा तड़फे, अर बा गा के बच्चो पैदा कोनी हुवे, ना बा हरियो खावे, ना बा पाणी पिए, तड़ाफा मारे। के बा भाई तकड़ी ही घर में, अर मानखा जूणी में आंता जके ने गाल काढती, डंडो मार के काढ देती, किनी भीख कोनी घाली भिखारी ने, किनी दान पुण्य कोनी कर्यो, बा आपको कष्ट भुगते। के महाराज कुकर ही उतरे ही? के बींगे हाथ फेर देई, अर के तू बिने एक ग्यारस दे देई, जको बा के बच्चो पैदा हो जी, तने दूध प्या के तेरो बदलो उतारेगी, बा गा तू ही ले जाई। के चंगा भाई, बठूं चाल पड़ी। के ओ अब बूढ़ली तू घरे उड़ जा, दिन उग जी, तेरा बेटा बहू देखेगा, ढूंढेगा तने, अब तू घरे उड़ जा के। अर तने खाजी को सिंह वगैरह। तो कह जाऊं महाराज। बठूं चाल पड़ी, आई तो वो सर्प तो बी हरख्यो खड़्यो। कहा भाई बूढ़ली, मिल्यो तने भगवान? कहा महाराज मिल गयो। के दर्शन दिया? कहा महाराज मने तो दर्शन दिया, धन घणो ही दे दियो। के मेरो पूछ गया ही? कहा भाई पूछ्यो, तू मने खावे ना तो मैं तेरे हाथ फेर दूं, अर तेरे के कांचली उतर जेगी, अर तेरी मोक्ष हो जी, तू मानखा जूणी में जानतो रेसी के। कह ले भाई तू मेरी धर्म की बहन है, तने खाऊं कोनी, अर तू हाथ फेर दे। कह ले एक ग्यारस मैं तन्ने दी, मैं और कर लूंगा, अर तेरे के मुक्ति मोक्ष हो जेगी, अर तने अच्छी मानखा जूणी मिल जी। तो बिंगी कांचली उतर गई, एक ग्यारस दे दी। के भाई मेरे कन धन घणो ही है, तो मेरे धर्म की बहन है, लिया। के ना भाई, मेरू तो पताल में जाके लियाईजे कोनी, अर मैं तो तने ग्यारस दे चुकी, मैं जाऊं। के ठम। वो गयो जागे, अर बे ल्यागे लाल अर हीरा अर मोती अर बे दे दिया। अर सांप की तो मोक्ष होगी, बठे मुक्ति प्राप्त होगी। अर बा लेगे चाल पड़ी। चाल पड़ी आगे गौ माता बियां ही तड़फे के ए बूढ़ली, भगवान मिलियो के तने? कहा भाई मिल गयो गौ माता। के दर्शन दिया? कहा भाई दर्शन दिया, धन घणो ही दियो मने, अर मेरो भगवान मने मिल गयो के, अर मैं दर्शन करिए आ गई। तो भाई मेरो? के भाई तू हंकारेड़ी धन में ही, किन्ने मंगते भिखारी ने भीख ही कोनी घाली तैं। ए डंडो मार के काढ़्या, गाल काढ़े काढ़्या, वो तू तेरो कष्ट भुगते है, बे तने डंड मिल गया के। के भाई कुकर ही उतरे ही, मेरो बच्चो पैदा होई के? के भाई एक ग्यारस दे दूं तन्ने, अर के मैं तेरा हाथ फेर दूं, तू मने ना मारे तो, अर तेरा बच्चो पैदा हो जीसी के। के चंगा भाई दे दे। बना के एक ग्यारस दे दी। के ले ग्यारस माता, इंगो लारो छुटा, दो ढेरी हो जाए, बापड़ी गऊ है, दुख पावे, अर के ब्या जानी चाहिए। तो बने हाथ फेर दियो, बच्चो पैदा हो गयो। बच्चो पैदा हो गयो न बा गऊ के भाई सर्प तने के दियो? के भाई धन घणो ही दियो है मने तो हीरा मोती। के भाई मेरे कन तो की कोनी, मैं तने के दूं, तू मने घरे ले चाल, मैं तने दूध पागे तेरा बदला देस्यूं के, तैं मेरो कष्ट छुटायो है के। कह ले भाई चाल। बन तो बछड़े ने ऊंचो चक लियो, अर गा लारे लारे। 4 बज गया, बेटा बहू तो उठ्या, उठ्या तो देखे तो घर को तो माहौल ही बदलियो खड़्यो। अर अच्छी तरिया आपगे बी बहू गई तो नानियो हो गयो, अर बेटो ही आपके भाज्यो फिरे कोडा में, का आपणे तो ग्यारस माता टूट गई के, अर आ देखो के माँ तो आपणे क्रोध में आगे निकल गई, माँ तो घरे कोनी, अब के करां? अर माँ तो आपणी खातर ही करया बापड़ी, आपां तो कह दींदो, मेरी तो रीस कोनी मानी, थारी रीस मान गई, चालो माँ ने ढूंढ के ल्यावां। के माँ की ग्यारस माता में शक्ति होसी तो माँ आप ही आजी, माँ ने के ढूंढ के ल्या, माँ आपके परण पर है के, माँ की झूठी थोड़ी फिरे के। अर आपां तो क्रोध में आगे कह दियो। तो देखे तो आपका बेटो बाहर नीसरो तो माँ तो बछड़े ने चक्के ल्यावे, अर गा लारा आवे, अर माँ तो चाली आवे, हीरा पन्ना की पांड बांधे आवे आपके। जके माँ तो बा आवे के आपी आगी, कठे कठे गई, कठे ना गई रात ने के, अर देख तो आपणे तो घर को माहौल ही बदल गयो। तो माँ घरे आई, बारने आगे तो आच्छी तीन मंजिल कोठी घलगी सोणी। अर पोती पोता खेले। बहू आई भाजगे, बेटो आयो भाजगे, के माँ तू कठे गई? के भाई मैं तो मेरे भगवान मिलण गई, अर भगवान मन लाद गयो, भगवान का दर्शन करिए ही, अर मैं तो मिल आई। अर गौ माता है भाई, आ थाने दूध प्यासी, इंगे तिलक करो, इंगे आरती करो, इंगे चरणां के हाथ लगाओ, अर इंगे शीश निवाओ, आ गौ माता है के। तो बहू अर बेटो दोनों आपकी लिया, माँ के तिलक करियो, गा के करियो, बाछड़ा के करियो, अच्छी तरिया बांगी आरती करी, अर गा के चरणां में शीश निवायो, माँ के निवायो, पगां के हाथ लगायो, अर फेर आपकी बधार गेर माँ ने गा ने ले गया घरे। तो गा तो अच्छी तरिया दूध पावे। जद वो बेटो कहे, देख मेरी माँ की ग्यारस में कितो फल मिलियो आपां ने, आपां तो मेणो मार दियो। अर मेणे पर माँ नीसरी, माँ आपके धर्म पर ही, अर पूरी नेचा पर चाली, माँ ने तो भगवान मिल गयो, ग्यारस माता आपां ने टूट गई। अब आपां ही माँ करेगी नी, बिसोई परण आपां करांगा। अर मेरी नौकरी बधगी, देख आपणे कित्तो धन दौलत होयो अर कित्तो माल ल्याई है के हीरा अर पन्ना अर कित्तो ल्याई है धन भेळो करगे। कह ल्यो बेटा, अब थे इयां करियो, मेरी तो मुक्ति हो जेगी, मोक्ष मुक्ति प्राप्त होवेगी, मैं तो अब भगवान के दरीखाने जाऊंगा, पण मेरो परण थे तोड़ियो ना, मैं करती नी। ज्यूं ही थे ग्यारस का व्रत करियो, ज्यूं ही मेरे देवी देवता की पूजा करियो, 36 करोड़ देवी देवता है, बड़ पीपल सींचियो, आक में पाणी घालियो, खेजड़ी में घालियो, और पीपल में तो जरूर ही घाल के पाणी शीश निवाइयो। विष्णु भगवान, लक्ष्मी माता, सरस्वती, गणेश जी महाराज, शिव जी, पार्वती, सब पीपल में विराजे देवी देवता के। क हाँ माँ, तेरो परण पूरो राखांगा म्हे, तेरी मुक्ति प्राप्त हो जे, तो तेरी तो मोक्ष हो जी, म्हे तेरो परण राखांगा। पहला तू करती बित्तो ही करगे, फेर ही कोई रसोई पाणी बणावांगा और फेर ही खावांगा। तो बिने तो ग्यारस माता टूठ गई, तो बूढ़ली की तो मुक्ति होगी, बा तो आपकी मोक्ष प्राप्त होगी, जन भगवान के दरीखाने उठ गई। बेटा बहुआं के धन हो गया। ग्यारस माता बेटा बहुत अच्छी है, अच्छी तरिया प्रेम ऊं ग्यारस करोगा, इतो परण राखोगा, पूरी कहानी सुणोगा, पूरो आपको नेचो राखोगा, तो थाने ग्यारस माता टूठेगी, निर्धनिया ने धन होसी। तो सुणता ने, कहता ने, हुंकारा देता ने ग्यारस माता सबने ही टूठनी चाहिए। राम राम। राम राम है बेटा, राम राम है। मैं थाने एक कथा और सुणाऊं। दो बहुआं की गणेश जी की कहानी है। आ गणेश जी की कथा थाने और कहूं, थे ध्यान ऊं सुणियो। तो एक राजा हो, बींगे दो राणी, दो राणी तो मोटोड़ी राणी के तो दो संतान हो गया, अर छोटकी के कीं कोनी। तो छोटकी ने बाळकी राखतो, बा तेज ही मोटोड़ी, अर छोटकी बिचारी सूधी। तो बा कहती ज्यूं कर लेती छोटकी तो, अर बो भाई मोटोड़ी को कहणो मानतो, मोटोड़ी तेज ज्यादा ही। तो एक दिन, कई दिन हो गया बिन देखते ने, भई इंगी तो कदर तो करनी है, आ ई है ज्यादा तेज। तो के मैं शहर में जाऊं, बड़ी राणी ने पूछ्यो, के बता भाई तैं के मंगाणो है? के मेरे भी कपड़ा लत्ता ल्याइयो, टाबरां भी खिलौना ल्याइयो और टाबरां भी खाण चीज ल्याइयो, सारे सामान ल्याइयो। के चंगा। जद बो छोटकी कने गयो, के बोल भाई मैं शहर में जाऊं, तू कदी कीं कोनी मांगे, मेरे कनूं कीं कोनी मंगावे, आज मैं तने पूछूं भई बता तेरे भी के ल्याणो है? के भाई मैं तो कीं कोनी मंगाऊं थारे कनूं के, अर मैं कीं कोनी मांगूं थारे कनूं, मेरे भी तो कीं ना ल्याइयो। के क्यों? के बात है? जना बिंगा आपके राजा के नौकर चौकर तो वही है, वकील हो कन्ने। बी वकील ने पूछ्यो, रे आ मेरे खातर है, कदी इयां कोनी कह भई मने आ चीज कोनी ल्यागे दी, का चीज ल्यागे दियो, के बात है? तो राजा शहर में चल्यो गयो, वकील बींगे सागे हो। शहर में राणी मंगाई, छोटी मोटी चीज सारी खरीद ली, खरीद के पूठो आण लाग्यो। जद बीने पूछे के भाई तू बता भई छोटकी खातर के ले जाऊं, बा तो कीं कोनी मांगे मेरे कनूं, के ले जाऊं के? के महाराज के ले जाओ, बीने गणेश जी की फोटो ले जा दियो के, जको बा सेवा करबो करसी, अर बीने गणेश जी की फोटो बहुत अच्छी लागेगी, के थे बा ले जा दियो। तो बण गणेश जी की फोटो ले ली, फोटो ले ली गणेश जी की, ले गए घरे उठ गयो। घरे उठ गयो ना राणी ने झलावे के ले राणी तेरा कपड़ा लत्ता, टाबरां गा खिलौना ले तू ले ले के। बण सारा ले लिया, राजी होगी। राजी होगी जद आपके फेर बी छोटकी राणी कने गयो। के ले राणी तैं तो कीं कोनी मंगायो, मैं तेरे भी गणेश जी की फोटो ल्यायो हूं के, जको तू इंगी पूजा कर ले के। हाँ भाई ल्याओ राजा साहब, मने तो बहुत बढ़िया चीज ल्या दी थे तो के। तो बण तो आपकी ले गए गणेश जी ने, अर आपके छाती के आगे बैठा लियो, बैठ गई आगे उठा लियो गणेश जी ने। हे गणेश जी महाराज, मने ही को संतान दे, मने ही दुनिया में रलती कर दे, तो मेरी ही घर में कदर हो जाए। तो बा उगे रोज की आपकी गणेश जी की उठता बैठता गणेश जी की पूजा करे और गणेश जी ने सिंवरे। तो इयां करता करता कई दिन गया न बा ई गर्भवती होगी। बा ई गर्भवती होगी तो मोटोड़ी राणी ने ठा पड़ गयो के आ गर्भवती होगी। के बात है, इता साल कोनी हुया, अब इंगे टाबर होसी तो तेरी तो कदर घट जाएगी अर इंगी कदर बध जाएगी। जे इंगे छोरो हो गयो तो आ तो इंगी तो कदर बध जाएगी। तो जे वे तो इने कोई न कोई उपाय करां। के बांदियो, के हाँ, के थे जाओ, जको बा खोसगी गणेश जी की फोटो अर कुएं में गेर आओ। बांदियां तो आपगी बा तो आपके छाती के लगाए खड़ी है आपगी गणेश जी की फोटो, नीचे मेले ही कोनी, बापड़ी खोस के फोटो अर कुएं में गेर दी। कुएं में गेर दी, बा रोई किरलाई, बिंगा हाथ में आई कोनी। अर फेर बिंगा मां तो सुंदर पेड़ बण गयो, सुंदर पेड़ बण गयो, सोने को फूल बण गयो। वो गणेश जी को सोने को फूल बण गयो। तो राजा, राणी, वकील सारा लफ लिया, तो वो फूल बांगा हाथ कोनी आवे नी। बी सोने को फूल बण गयो, अर गेरी गणेश जी की फोटो ही, इंगा मां तो कोई न कोई जादू है के। शक्ति बोली ही बिंगा मां तो, देख तो फूल बण गया, आपां ल्यावां वो फूल। फेर वो राजा गयो कि आपां तो हार गया, अब वो फूल हाथ कोनी आवे। अर छोटी राणी कन गयो कि छोटी राणी, के हाँ, के चाल वो फूल म्हारे तो हाथ कोनी आवे, अर तैं कुकर फूल लगायो और कुकर पेड़ लगायो? के महाराज, आप ही तो मने गणेश जी की फोटो ल्या के दी, मैं पूजा करती मेरे गणेश जी महाराज की। आपकी राणी ने नापसंद हो गयो काम, मैं गर्भवती होगी, तो आपकी राणी बांदियां ने कह के मेरी फोटो कुएं में गिरवा दी। तो मेरे गणेश जी महाराज को पेड़ बण गयो, गणेश जी महाराज को ही फूल है, गणेश जी महाराज आप ही है वो। लियो थारूं आवे तो। के तू चाल। बा आई, के लफ ले बिने, के मैं लफूं कोनी। बण तो आपगी पल्लो बिछा के ओढ़णी है, वो पल्लो झोली मांडी, झोली मांडी, फूल तो आगे टप देनी सीर बिंगे झोलियां में पड़ गयो। झोलियां में पड़ गयो, राजा देख बो कर्यो, अर झोलियां में पड़ता ही वो पुठो ही गणेश जी महाराज बण गयो बिंगो तो। गणेश जी महाराज बण गयो, बण तो आपकी छाती के लगा लियो गणेश जी महाराज ने पुठो ही। तो बी राणी ने मोटोड़ी ने राजा दुहाग देणो चालू कर दियो, भी अब तू खराब है जित्ती है। अण बिचारी कदी कीं कोनी मांग्यो। अर अण मने तो वकील कह्यो के भी बिने गणेश जी की फोटो ल्या दियो, मैं बा ल्या दी, बण तो बा ई बापड़ी कालजे के लगा दी, अर तन्ने सुहाई कोनी तैं कुएं में गिरा दी के। अब तू जा के उतर मेरे महल हूं नीचे। तो बिने तो पासे कर दी, अर बिंगे सुंदर बेटो हो गयो गणेश जी महाराज की दया सूं। तो बण तो आपकी ज्यूं मोटोड़ी की कदर ही नी, ज्यूं छोटकी की कदर कर ली राजा साहब, अर बिने बेकदरी करके पासे बैठा दी। तो वे बांदियां नौकरानी भी छोटकी की सेवा करे, छोटकी कहे लागे मोटोड़ी ने तो जला दे बासी कुछ बा खा ले बैठी रो। बेटा तो दो हा बिंगे, बिंगे एक सुंदर बेटो हो गयो। सुंदर बेटो हो गयो तो हे गणेश जी महाराज, जिस्यो भी छोटकी राणी ने दियो बेटो बिस्या कोई ना है जका ने सब ने ही पुत्र देई। और गणेश जी महाराज की फोटो है भाई, या दो बहुआं की। अर सुणता ने, कहता ने, हुंकारा देता ने, सब ने गणेश जी महाराज तू टूठी। आ कथा है बेटा, थारो जी करे थे सुणे करो, बहुत ही अच्छी वे, सुणनी चाहिए गणेश जी महाराज की कथा। तो आपां ब्याह मांडां तो पहला गणेश जी की पूजा करां, तो बिनाक बोले वो कुण है? गणेश जी है। तो पहला आपां कोई शुभ काम करां तो गणेश जी की पूजा करां, तो गणेश जी की कथा सुणने में के लागे बेटा, कथा ही सुणनी चाहिए थाने। थाने अच्छी लागे तो मेरो चैनल लाइक करो, मेरो चैनल आगे बढ़ाओ। और बेटा गणेश जी की कथा सुणे करो। राम ही राम।